मेरा नाम नीरज उराँव है। मैं लुधियाना, पंजाब से बोल रहा हूँ। मुझे बचपन से ही अपने समाज को सेवा करने में बहुत अच्छा लगता है। सारे भाई बहन अपने धर्म के रास्ते में चलो, अपने धर्म के रास्ते को चुनो। मेरा धर्म का नाम सरना माँ है। चितरंजन अंकल को मेरे तरफ से बहुत बहुत धन्यवाद। जय धर्मे। जय धर्मे। ई लेखन एम्है कुँड़ुख़ दादा बगरो, बहिन बगरो, एका दव ले एम समाजन सेवा ननदम, आ लेखा एम्है ख़द्द ख़र्रा नू ई लेखा डहरे नू एदओत, एम्है सरना समाजन तेंगोत, होले अक्कुन ती इबड़े हूँ कालना ही कोशिश ननोर। और अगर मा तेंगोत, होले एम्है समाज ने हके, इबड़ा हूँ बल्लोर, औंगे गे एमन तेंगना और बताबअना ई जरूरी कत्था हके, औंगे गे जिया कायन नोड़के की एम्है सरना समाजन याद ननोत की ई डहरे नू एदना ही कोशिश ननोत। औंगे गे ई कत्थन बअन की एन हूँ अंतिम नना काला ने ओन्टा भजन पाड़ा लग्गिया ने छोटे लेखन। जय धर्मे। जय धर्मे। एरा होरमर आलर होरमिनम परदियर एका दव ले। एरा होरमर आलर होरमिनम परदियर एका दव ले। हो रे एका उल्ला परदोर नम्है आलर। हो रे एका उल्ला परदोर नम्है आलर। होरमिनुम परदियर, होरमिनुम केरर। हो रे एका उल्ला परदोर नम्है आलर। हो रे एका उल्ला परदोर नम्है कुँड़ुख़र। एरा होरमर आलर होरमिनुम परदियर एका दव ले। एरा होरमर आलर होरमिनुम परदियर एका दव ले। हो रे एका उल्ला परदोर नम्है आलर। हो रे एका उल्ला परदोर नम्है आलर। ई समाज सेवा मल नन्दत, समाजन मल बलदत। समाज सेवन मल नन्दम, चाला आयोन मल बेद्दत। होले खतउर मुरादम एम्है कुँड़ुख़र। होले टिडिक मुरादम नम्है कुँड़ुख़र। रे गुचा हरो बइरो, गुचा हरो बहिनीरो। गुचा हरो बइरो, गुचा हरो बहिनीरो। गुचा सरनन सेवा ननोत रे, गुचा बलन पूजा ननोत। गुचा सरनन सेवा ननोत भैया, गुचा चालन पूजा ननोत। ही चाला आयो बआली, बारे बारे बआली। ही धर्मेस बाबा बअदस, बारी सरना बअदस। अरे गुचा चालन सेवा ननोत कुँड़ुख़र, गुचा चालन पूजा ननोत। गुचा चालन सेवा ननोत रे, गुचा सरनन पूजा ननोत। एरा होरमर आलर होरमिनुम परदियर एका दव ले। अरे एरा होरमर आलर होरमिनुम परदियर मेरा जुड़ाव है। मैं अपने समाज को सेवा करना चाहता हूँ। मेरे मम्मी का नाम गंगी उराँव है, मेरे पापा का नाम भैयाराम उराँव है, मेरे गांव का नाम दोदांग है। चितरंजन उराँव के माध्यम से सरना भजन करने जा रहे हैं। मैं लुधियाना पंजाब से बोल रहा हूँ। सारे भाई बहन को सबको जय धर्म, जय चाला, जय सरना। खद्दी डंडी पाड़ा लक्किदम, औंगे गे दव लेखन रागे ती पाड़ा नू बाप ओंका बल्लोन, अदिन निमा गे दव लग्गो मा लग्गो, मैं माफी ननोन, जय धर्मे, जय धर्मे। ई सरुलु सरुलु बदय भैया, सरुलु पूजा नना कदय कमाला रे दिरे, सरुलु सेवा नना कदय कमाला। सचे सरुलु सेवा रा कुँड़ुख़र ही हके भैया, सरुलु सेवा नना कदय कमाला भैया, सरुलु पूजा नना कदय कमाला। हैगे धीरे सरना समाज कुँड़ुख़र ही हके भैया, सरना सेवा नना कदय कमाला धीरे, सरना पूजा नना कदय कमाला। चाला आयो बदय रे भैया, चाला आयो नू बेद्दा कदय कमाला धीरे, चाला आयो नू बेद्दा कदय कमाला। चाला आयो बदय कोय बहिनी, चाला आयो नू बेद्दा कदय कमाला रे धीरे, चाला आयो नू बेद्दा कदी कमाला। ई धर्मेस बाबा, धर्मेस बाबा, बदना धर्मेस बाबा नू बेद्दा कदर कमाला धीरे, चाला आयो नू पूजा नंदर कमाला। जय धर्मे। ई हके एम्है समाज ता कुँड़ुख़ डंडी और ई एम्है खद्दी डंडी एका दव लग्गी, औंगे गे होरमारिन एंग्है तरती सांसी जिया ती जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे।